कहतिया सुतही के बेरिया भोर कबरिया पकड़ ले ला जोरे सुतही के बेरिया भोर कबरिया पकड़ ले ला जोरे सुतही के बेरिया भोर कबरिया अरे पकड़ ले ला जोरे से हमारा से दर्द न सहता ये बोला मुआ पपता कमरिया होई भोरे हमारा से दर्द न सहता ये बोला मुआ पपता कमरिया भोरे हमारा से दर्द न सहता ये बोला मुआ पपता कमरिया होई भोरे हमारा से दर्द न सहता ये बोला मुआ पपता कमरिया भोरे सुते न सकवा फटिया बोल कि कके बरियारी देल हई देहिया में दुख हो बड़ी दुख बा बहुत दुख बा यस तनी बड़का बोले के कोशिश करियो बड़का सब हां बड़का कि कके बरियारी देल अरे देहिया में दुख हो तरतिया में तोड़ देल चलिया के चुस गइला लाली टूटल कनवा के बाली देह झक झोरे चुस गइला लाली टूटल कनवा के बाली देह झक झोरे चुस गइला लाली टूटल कनवा के बाली अरे देह झक झोरे से हमारा से दर्द न सहता है बोलमुआ पता कमरिया हमारा से पता कमरिया हमारा से दर्द न सहता है बोलमुआ पता कमरिया नदिया पटनावा नदिया पटनावा नया चीज हमारा प्रोग्राम। अरे बाप हो बाप ब्याजी कैमरामैन फोकस कीजिए। आज तक हमारा प्रोग्राम में केहू सूते के का आंख भी बंद ना हो जा कुकुर कुर्सी पर बैठल बा। अरे वारे हे बबुआ लास्ट अंतरा के भाव में औरतिया उड़ी कहतिया कि कर बरदास अब जोगावो अपन धन के कि कर न सने ही पिया अपन हो मन के कर न सने ही पिया अपन हो मन के कर न सने ही पिया अपन हो मन के कि देखी ना नजरबा अरे अचरा के कोरबा
अब आई एगो अपना वैशाली जिला पर गीत सुना दी। आई गीत न लयदारी बा न भक्ति अपना जिला के खासियत में भरल बा कि आखिर अपना जिला वैशाली में का बा। एगो लड़का बा आ मान के चली ना कि छपरा सिवान गोपालगंज कोनो जिला में उन्हें शादी भई जौन साली रहल अपना वैशाली जिला के शिकायत बतियावत कैसे बतियावत तेरे बोलो बोला ए जीजाजी बोला ना हो ई तहर कोनो जिला ह अच्छा ना ई कोनो जिला से तहर प्रॉब्लम बा तो कह ई भगवंती जिला ई रउवा जिला का कुछ नहीं खे रखल आवे के मन ना करेला मुठिया मत धरो पीछे धरो। हेलो हेलो कौन सिटी मारता है अपना अपना स्विच बंद करो तब चोर पकड़ाए कलाकारों के तनी ई होला करे के बोला तनका हमरा जिला के बुराई करत तारू एक खाली हमरा वैशाली जिला घूम लेबू तार जवानी तर जाए लइकावा कहत कैसे कि ओठवा में शोभे तोहर लाली है अरे ओठवा में शोभे तोहर लाली ए साली चलो अरे जिला वैशाली म्यूजिक से ले ली ओठवा में शोभे तोहर लाली है ओठवा में शोभे तोहर लाली ए साली जिला वैशाली ओठवा में शोभे तोहर लाली ए साली जिला वैशाली ओठवा में शोभे तोहर लाली ए साली चलो जिला वैशाली ओठवा में शोभे तोहर लाली ए साली जिला वैशाली जिला घूम के देखो सबसे पहले तारा पूरब लेके चलो पूरब कि गाँव पल भैया गनी ना थया स्थानमा कि गाँव पल भैया गनी ना थया गणिनाथ स्थानमा ए बबुआ तो देश विदेश के लोग मोरे दरसन देश विदेश के लोग मोरे दरसन सुत तरका जगह में अखबा बुझाता हमरा गांव पलवैया गणिनाथ स्थानमा देश विदेश के लोग करे दर्शन वीडियो पड़ता है अच्छा मान के चलना कि उनके बियाह भई उनकोरे साली कहत दिया कि आपका जिला है एकदम खत्म जिला है तब उहे अपना साली से कहत रहन
कि गांव पलवैया गणनाथ स्थानवा हाँ देश विदेश के लोग करे दर्शनवा हाँ तो मेला के एगो खासियत बा का कि ढेला फेंक की बनिहा बच्चा वाली ढेला फेंक की बनिहा बच्चा वाली ए साली चल जिला बयस ढेला फेंक की बनिहा बच्चा वाली ए साली चल जिला बयस दूसरका यंत्रा में लइकावा कहता कि ऊ हमर से दूर हाजी पुरजाने जहन्नम यानी पलवैया मेला से मात्र 35 किलोमीटर दूर पश्चिम ऊ हमर से दूर हाजीपुर जाने जहन्नमा तो गज के उबर ले हरि जी ग्रह के मरले आप ही हैं कि चंदन टीका किए हुए यस सही में टिकुली है कि चंदन टीका है तो पता कीजिए पहले ये बिंदी है तो सुजितबो के बना दो भगशाली है सुजितबो के बना दो भगशाली ए साली चल अरे जिला बयस